कंबर रिपोर्ट काजी नियाज हुसैन। कंबर में पीपी शहीद भुट्टो तरफ़ां घाटे तोड़ महंगाई खिलाफ भुट्टो चौक खां रैली कढी शहर जो गश्त कंदे शहीद बेनज़ीर भुट्टो प्रेस क्लब पहुता। उन मौके ते मीडिया सां ॻाल्हाईंदे कामरेड शौकत अली, वकील नवाबुद्दीन चांडियो, इरफान अली गोपांग, तुफ़ैल अहमद ऐं ॿियनि चयो त वफ़ाक़ी हुकूमत मुकम्मल तौर नाकाम थी वई आहे। हर रोज़ गरीब अवाम ते महंगाई जो बम किराए रही आहे। उन्हनि जो वधीक चवणु हो त वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां अवाम मथां हर महीने पेट्रोल जो बम किराइण सां गॾु खाधे पीते जूं शयूं महांगियूं करे ग़रीबनि खां जीअण जो हक़ खसे वरितो आहे। उन्हनि जो वधीक चवणु हो त इमरान सरकार खे हुकूमत करण जो को बि हक़ नाहे। अवाम खे जेतिरो मारण खां बहितर आहे त इस्तीफ़ा ॾेई छॾे। ईअं न थिए त अवाम उते अखियुनि गेली कुर्सी तां लाहे छॾे। उन्हनि मुतालबो कयो त पेट्रोल जो फ़ी लीटर 80 रुपया करे ग़रीबनि खे जीअण जो हक़ ॾिनो वञे। ॿी सूरत में सख़्तु एहतिजाज कयो वेंदो। न्यूज़ सिंध एक्सप्रेस न्यूज़ कंबर।